امیر اہل سنت जे अंदाज़ मां हिकु दिलजोई जे हवाले सां मां गुफ़्तगू कई त इहा ॾिठो आहे त जीअं सिंध कल्चर जो डे ईंदो आहे त अमीर अहल सुन्नत उन वक़्तु पाण अजरक पाईंदा आहिनि ताकी इस्लामी भाउरनि जे दिलि खे ख़ुशी पए अल्हम्दुलिल्लाह मुस्लमान जे दिलि खे ख़ुशि करणु इहा अल्हम्दुलिल्लाह दिलजोई वॾी इबादत आहे माशाअल्लाह माशाअल्लाह ऐं कॾहिं कॾहिं अमीर अहल सुन्नत भली करे आया अल्हम्दुलिल्लाह सिंधी जुमलनि सां माशाअल्लाह दिलजोई बि फरमाईंदा आहिनि। आऊं चवां थो हिकिड़ी ॻाल्हि इहा ज़रूरु चवंदुसि ते त अजरक जो रिवाइवल चइजे न रिवाइवल माशाअल्लाह त यकीनन कल्चरल डे त जेको तरकीब ठहे थी अल्लाह तबारक व तआला जेको शरीयत जे मुताबिक़ हुन जी तक़रीबात थियनि थियूं अल्लाह हुननि में बरकतूं अता फरमाए ऐं कल्चरल डे ते का अहिड़ी शइ थिए थी जेकी शरई तौर ते दुरुस्त न आहे त अल्लाह ताला हिदायत अता फरमाए। पर बिलख़ुसूस सिंधी अजरक जे रिवाइवल में जनाब शेख कामिल शेख तरीक़त अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया जो किरदार सॼी दुनिया में आया आहे। अवां यकीन मञो बैरून मुल्क जो हींअर तरबियती इज्तिमा थियो यादि आहे तव्हांखे त मुख़्तलिफ़ मुल्कनि खां इस्लामी भाइर बिलालिन खे जेके अफ्रीका जा इस्लामी भाइर हुननि खे सिंधी अजरक, इटालिया मां इस्लामी भाई जेके आया हुननि खे सिंधी अजरक, यूके मां इस्लामी भाइर आया हुननि खे सिंधी अजरक, सुभान अल्लाह जेके आहिनि ही बैरून मुल्क जा को कारो आहे को गोरो आहे हुनखे बि अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन शेख कामिल दामत बरकातुहुल आलिया जी अजरक सां मुहबत दर हक़ीक़त चादर सां मुहबत आहे। चादर नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जी मुबारक अदा है त पोइ हिन अदा खे अपनाईंदे शेख कामिल दामत बरकातुहुल आलिया अक्सर औकात वां ॾिसंदा हूंदा त अजरक खे पसंदि फरमाईंदा आहिनि, अजरक पाईंदा आहिनि त पोइ माशाअल्लाह सॼी दुनिया में उहो कल्चर आहे। ऐं पुठिए ॾींहुं पंजाब जे हिकिड़े अहम तरीन शहर में हुउसि ऐं हुते मुंहिंजो बयानात जो सिलसिलो हो त हुते प्रोफेशनल्स में मूं अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन हिकिड़ो मीटअप हुन में मूं ॾिठा त वॾा वॾा डॉक्टर हुआ सर ऐं हू माशाअल्लाह हुननि जे गलनि में बि अजरक हुई। मूंखे एॾी मतिलबु की हिकिड़ो इनफरादियत छो जो अमूमी तौर ते पहिरीं अजरक सिंधी इस्लामी भाइर त पाईंदा आहिनि पर माशाअल्लाह अज़्ज़ वजल हिन अंदाज़ सां अजरक जो जेको हिकिड़ो रिवाइवल चइजे या जेकी दिलजोई जो सामान चइजे उहो पंहिंजी मिसाल पाण